मैं थारा भाई राणा मोहम्मद रमजान राजपूत, जिला सांगड़ का रांगड़। म्हारी बोली, थारी बोली, प्यारी बोली, सोहनी बोली, खड़ी बोली, खरी बोली, प्यारी बोली, भोली बोली, हरियाणवी बोली, राजस्थानी बोली, मारवाड़ी बोली, मेवाती बोली, रांगड़ी बोली, नर्दक की बोली, खादर की बोली, बांगर की बोली, म्हारी थारी बोली के प्यारे प्यारे भाइयों, शहजादों, तमाम भाइयों, क्या हाल है? ठीक ठाक हो, राजी हो? और जो म्हारी थारी बोली के नहीं है, वे भी म्हारे भाई हैं, सारे पाकिस्तानी भाई, मुस्लिम, हिंदू, सिख, ईसाई, पूरे पाकिस्तान में, दुनिया में। मैं इस्लामाबाद में हूँ, उरा आया हूँ, थोड़ा इलाज कराना है, तबीयत सही नहीं रहती, बीमार हूँ, 2 साल के बाद आया हूँ इस्लामाबाद। उरा इलाज वास्ते आया हूँ, इलाज कराना है, तबीयत बेहतर नहीं है। तो मतलब चलो आया हूँ तो उरा फैसल मस्जिद पर जाकर दीदार कर लां और भाइयों ने भी दिखा दां इस्लामाबाद की ये प्यारी प्यारी पहाड़ी। और ये नजर आ रही है फैसल मस्जिद। और ये दो भाई मेरे गेली आए हैं, बड़े प्यारे भाई, इनके बगैर तो आना ही मुश्किल हो रहा था, क्योंकि बीमार आदमी अकेला, पहली तो कोई तो ठाण आला हो। कोई तो ठाण आला हो। ए, ये देख लो। कोई तो। यो जी दिलदार फारूकी, असल नाम तो है इसका मोहम्मद दिलदार है। यो रांगड़ बिरानी का है, पीछा गांव है इनका हाबड़ी, गोत इसकी चौहान। बड़ा लाडला भाई है। और जिला था इनका करनाल, पीछा ईब जिला है सांगड़। यो शहजादा है पाकिस्तान का सपूत। यो भाई राव तस्लीम। अस्सलाम वालेकुम। राव तस्लीम, जिला सांगड़, शहर इसका टंडो आदम, गांव था इसका रिवाड़ी, जिला था हिसार। गोत भाई तेरी? चौहान। चौहान, एक यो चौहान और एक यो चौहान। और मैं थारा भाई जाटू तूर। और भाइयों ठीक हो, राजी हो? यो इस्लामाबाद में मींह सा बरस रहा कल का, जिस तरह इस्लामाबाद आए थे मींह नहीं बंद हो रहा। मला अच्छी हुई भाई। खूब हुई। ईब थोड़ा ये बूंद और टुपके से बंद होए। सिंह का डर ना सांप का डर, टुपके का डर, इस टुपके ने मार लिए हम तो। है भाई कोई इस्लामाबाद में जवान जो आके उरे मिलना मारता? हम थक गए पैदल चल चल का। ओ भाई। ना, मैं नहीं झूठ बोलना करता रहा भाई, मेरे दिल में जो आवा मैं तो वही कह दिया करूँ। आपां कोनी खामखा। क्या पैदल चल रहे हैं? अरे पैदल चल का आए उरा, सांस में सांस हो गए। ये जी मरगला की पहाड़ी है माशाल्लाह, इस्लामाबाद दारुल खिलाफा है पाकिस्तान का। मरगला की पहाड़ी जो है, इनके पीछा केपीके शुरू हो जा, जो के जिसना एबटाबाद, हजारा, मानसेरा। और यो जी मस्जिद है, शाह फैसल मस्जिद, जनरल जियाउल हक शहीद ना बनवाई थी यो। और सऊदी अरब के बादशाह थे शाह फैसल शहीद, सरमाया उसने लाया था और जनरल जियाउल हक की बड़ी खिदमत थी। और यो बड़ी प्यारी मस्जिद है, खूबसूरत मस्जिद है। इस्लामाबाद शहर जो कि एक बड़ा प्यारा शहर है, म्हारे थारे प्यारे मुल्क का दारुल खिलाफा है। और इस इस्लामाबाद में आए हैं भाइयों, मतलब चलो अपनी बोली, सोहनी बोली, प्यारी बोली, खड़ी बोली, खरी बोली, म्हारी बोली, थारी बोली में बात करां तो बढ़िया लगा। बाकी वो सारी ये बोली म्हारी है, फिर वो कोई सी भी हो, उर्दू हो, सिंधी हो, पश्तो हो, पंजाबी हो, सराइकी हो, कश्मीरी हो, सिंधी, बलोच, सराइकी, जो भी है, सारी म्हारी थारी बोली है ये। पर म्हारी अपनी माँ बोली में बात करां तो इसका मजा ही कुछ और है। या रांगड़ राजपूत हों या भाइयों गैर राजपूत हों, सबकी बोली है माँ बोली। मेवाती भी अपनी बोली के हैं, ये भी एक के लहजा है। तो यो शेयरिंग करो ज्यादा तै ज्यादा। जी, जी, जी। शेयरिंग कर लो। हाँ भाइयों। बाद हमने जो है अरे कौवा बिरयानी। थोड़ी देर के बाद, कौवा बिरयानी। हाँ भाई, कड़े तै आया? कोई प्रोग्राम भाई, टंडो आदम, जिला सांगड़। के लेण आया, क्यों आया? कुछ काम थे दो तीन। अच्छा। तो उनसे फारिग होए हैं तो थोड़ा टाइम बचा हुआ था, मैंने कहा चलो कोई व्यू घूम लें इस्लामाबाद के। और दूसरा, अच्छा। अभी चौधरी रशीद साहब, थोड़ा सा टाइम कैश कर लें उरे का। अच्छा, कैश क्या हुआ भाई? कैश कर लें, टाइम की बचत ही। अरे, को अपनी बोली में बोलियो, कैश कर लो, कैश कर लो। घूम लें, बाकी तो काम में काम है जिंदगी। कैश तो ये सिर पर मुच्छों पर, मन्नै भी करा जिंदगी में पहली दफा, और तन्नै भी पता नहीं कितनी दफा करा होगा। अच्छा। तन्नै कर लिया होगा। ना, मन्नै तो कैश पहली दफा करा जिंदगी में, सारे बाल धोले हो गए थे। अच्छा। आपके जहन में कोई प्रोग्राम है? अच्छा जी, हाँ, फेर सुना, यो फैसल मस्जिद है? हाँ, यो फैसल मस्जिद है। अच्छा। ये जनरल जियाउल हक ने बनाई थी। अच्छा, अच्छा। और इसमें तकरीबन पूरा मजदूरी भी करी थी तन्नै? 50, इतना बड़ा कोनी मैं। अच्छा, हाँ। तेरी उम्र कितनी है? मेरी उम्र हो रही है तकरीबन कोई 38 साल। 38 साल, हाँ। अच्छा, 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 फिर सही है। बाकी मन्नै तो मजदूरी भी करी थी भाई उरा। भाई, तन्नै करी होगी। मेरा ये 45वां जन्म है। जी सर, जी सर। 45वां जन्म, तन्नै कर ली होगी मजदूरी, बाकी भाई मन्नै मजदूरी नहीं करी। अच्छा। हाँ। जी सर, जी। भाइयों, थारी मेहरबानी, जो देख रहे हो, सुन रहे हो, हमारी बात सुन रहे हो, थम नहीं सुनो तो फिर हम किसनै सुनावां? पूरे सारे भाई जुड़ जाए। हाँ, ये मेरा यूट्यूब चैनल है, इन्नै भी कर दो सब्सक्राइब, राणा रमजान SKR। Rana रमजान SKR, मुंह तै बोलोगे जब अस्सलाम वालेकुम। यूट्यूब पर जाकर तो एकदम आ जाएगा मेरा चैनल, और उस पर आंगली सी मार दो, कर दो सब्सक्राइब। मेरी बात हुई है उससे। यो मलेशिया तै बाबर अली रांगड़ राजपूत भी सुन रहा है। होगा। जाहिद राव, नईम राव, एक मिनट में देखूं तो बात। जाहिद राव, राणा अली शान। मेरी बात हुई है उससे पहले, जी, जी, फिर भेजा है। जाहिद राव, भाई जो भी, राणा नसीर कराची तै। जी, जी। अरे भाई, ये दो तीन प्लेट भेज दे चौलों की बिरयानी। एक दफा कॉल कर दिया। राणा नसीर भाई, इसकी गाजी पकवान सेंटर है बिरयानी का, बड़ा प्यारा लाडला भाई हमारा राणा नसीर, शहजादा का शहजादा। जी, जी। राणा नसीर तो भाई जिब भी इस्लामाबाद आवा, जहाज में आवा, हम तो आए रेल में, तेजगाम में आए। आ जाओ भाई, जिस जिस नै आणा इस्लामाबाद, थम भी आ जाओ, कोई जहाज में आ जाओ, कोई रेल में आ जाओ, कोई बस में आ जाओ, कोई कार में आ जाओ, कोई पैदल आ जाओ, आ जाओ, जिसनै भी आणा। अरे, या फोन बंद कर दे, के लेण आया उरा? जी। इसके तो फोन नहीं बंद होंदे, दिलदार फारूकी के। जी, जी, जी। कल टाइमिंग क्या है? हाँ, टाइमिंग नहीं खत्म हो रही इसकी। दिन में। असगर राणा। जी, जी सर। जी सर। अरे ये जी सर। जाहिद राणा, जाहिद राव, मलका हंस, अंदर, सर। मलका हंस, यो उरा, ये पाकपत्तन धोरै है ना, आरिफ वाले धोरै है, राव साहब? बहुत, बहुत शुक्रिया सर। है रे, मलका हंस का? मलका हंस। पता नहीं यार। हाँ, यही नहीं पता था। मलका हंस उरा ही है, पाकपत्तन धोरै रेलवे स्टेशन भी है उधर। जी सर, मलका हंस का भाई। जी सर। जाहिद राव। जाहिद राव, मलका हंस। पाकपत्तन। बड़ी मेहरबानी हाजी। जी, जी, जी सर, जी सर। नसीर राजपूत भाई। अरे यो भेज दे तो चौलों की ये दो तीन प्लेट, और ये भी भेज दिए जर्दा। ठीक। हेलो। असगर राणा भाई, मेहरबानी तेरी। जी सर। हाँ, राजा। जोर अमजद अली। नहीं, कोई और जो नंबर दिया है, दिया यो है, लेकिन शायद उससे उल्टा पुल्टा हो गया। तेरे से नंबर खोखर राजपूत हमारा। कांटेक्ट कर ले। मोबलिंग का नंबर है, उसने ये हमारा खोखर राजपूत। बोला, लुगाई बोल रही है कोई, मखा मेरी बात हो रही है, मर्द बोल रहा है, कोई उल्ट सुल्ट नंबर लगा दिया। जी सर, जी सर। अब्दुल्ला रफाए के लिख रहे हो? 0305 का। भाई, जिसका नाम पढ़ना नहीं आवा, गुस्सा नहीं मानियो, मैं अनपढ़ सा भाई हूँ थारा। यो इस्लामाबाद है, देख लो, इस्लामाबाद है तो इस्लामाबाद, पर अपनी बोली में तो कहवा ना, उर्दू ना उर्दू और पानी ना पानी। हमने तो फिर ये ठीक है सर, मैं इसके फोन नहीं बंद हो रहे। हाँ यार, मैं तो थक गया बोल बोल का, तो बोल। भाई, मैं आ गया, मैं आ गया, मैं हाँ, बोल। भाई, तमाम देखण आले भाइयां ना मेरे कानी तो सलाम। सलाम नहीं, नू कहे अस्सलाम वालेकुम। जी। के मैं कोशिश करूंगा, मैं उर्दू में ना बात करूं। हाँ, सही है। तो मेरे तमाम उर्दू भी राजपूत भाइयां ना भाई। नफरत थोड़ी है उर्दू तो हमारी, तो शान है उर्दू। राजपूत भाइयां ना सलाम वालेकुम। ना, ना, राजपूत नहीं, कोई भी हो भले। अच्छा, राजपूत गैर सब तमाम सुनने वालों ना। सुनने वाले भाइयां ना सलाम वालेकुम। हाँ। भाई रमजान रांगड़ की बड़ी मेहरबानी। ना, मेरी कोई मेहरबानी नहीं, ये जो सुन रहा है ना खिपरो ता राव जुल्फकार, उसकी मेहरबानी है। अच्छा। हाँ। तो हमने भाई तस्वीरां में तो बहुत देखी थी फैसल मस्जिद। हाँ। इब आंखां तै देखण लग रहे और सामने देख रहे हैं। ना, तब ना घुमाऊंगा मैं। ठीक है जी। थमने ऐसा घुमा दूंगा। ऐसे गेड़े दे रहा, बोलण भी नहीं दे रहा। हाँ। तो भाई, बड़ा अच्छा लग रहा। कल की बारिश ही नहीं बंद हो रही भाई, और इब इस टाइम जो है कि इतना अच्छा मौसम हो रहा कि बड़ा दिल लग रहा भाई। और भाई, आना चाहो तो भाई, वेलकम। हाँ। खड़े हैं भाई उरा। आ जाओ, कोई रेल में आ जाओ, बस में आ जाओ, जहाज में आ जाओ, कार में आ जाओ, कोई गधे पे चढ़ के आ जाओ, कोई बळद गाड़ी पे आ जाओ, कुछ नहीं मिला भला पैदल आ जाओ, आ जाओ। बिल्कुल। देख ले यो के सोहनी उरा हवा चल रही, ये बादल, ये पहाड़, ये मस्जिद, ये फूल पत्ती, और सब तै बेहतरीन बात ये चश्मा, कितना सोहना चश्मा, कड़े तै लिया था भाई ये? यो भाई, मेरे ख्याल हैदराबाद से लिया था। अच्छा, हैदराबाद था। हाँ। कितने का लिया था रा? यो कोनी याद भाई। या भी कोनी याद। अच्छा भाई, तन्ने यो, ये के ली थी, ये के क्यों है ना यो? ना, नहीं, यो के पहन रखी है? वास्कट, यो जो बड़े बड़े आदमी पहर रखा जो, हैं? 700 रुपए की ली थी। अच्छा, ठेले पर। अच्छा, अच्छा, क्या पता? ठेले पर। ठेला क्या हुआ? रेहड़ी। रेहड़ी, अच्छा, रेहड़ी बदल लिया था, सही है। टोपी 500 की ली। टोपी तो बड़ी शान, हमारी सिंध की शान। I love you, I love you। टोपी की क्या बात है, इसकी तो कीमतें कोनी। कीमत ही। टोपी में सबसे बड़ी बात तो ये है ना कि मेहराब बने हुए हैं। हाँ, इसकी ये तो बहुत कम लोगों ने बात पता कि मेहराब बने हुए हैं टोपी में। राणा साहब, सईद अंजुम से राब्ता करो। अरे सईद अंजुम जहाज में आया था, जहाज में वापस भी गया कराची भाई। उनने ही नहीं राब्ता करा हमारे लाडले भाई ने। बाकी राब्ता मैंने करा था उसका, वो न्यू बोला मैं तो जा रहा हूँ, ये पता नहीं वो उरा है या चला गया। लाइव खत्म करके करूँगा राब्ता। सईद भाई बिना तो हमारा दिल ही नहीं लगता भाई। माशाल्लाह, इस्लामाबाद के दोस्त बड़े अच्छे हैं भाई। हाँ। एक लवे तो उठ के आए हैं, बाकी फोन कर रहे हैं कि बड़ी अहम शख्सियत तै मुलाकात करके आए हैं, ये फिर करेंगे जाकर। इब्बी भी फोन आ रहे हैं कि और डॉक्टर ने टाइम दिया म्हारे ता भाई, 24 तारीख का, जड़ा असल काम है, असल काम है, जो दवाई वगैरह लेनी है भाई। दुआ करो मेरे वास्ते, दुआ करो भाई। अस्सलाम वालेकुम रमज़ान भाई, क्या हाल है? खैरियत है? ठीक ठाक हो? तबीयत सही है? इस्लामाबाद का कैसा मौसम है भाई? बिल्कुल मौसम तो अच्छा ही है माशाल्लाह। कल आए थे भाई, तेजगाम था। कैमरा ऊपर ने करके दिखा। ये मौसम देख ले, इब कुछ मींह सा बंद होया। रात जिस तरह आए भाई, मींह बरसना शुरू हो रहा था, मींह बहुत बरस रहा था। बाकी तबीयत भाई शुक्र अल्लाह का सही नहीं रहंदी, तबीयत सही नहीं है, इस करके ही आया हूँ मैं। कुछ इलाज कराना है उरा पिम्स अस्पताल में, डॉक्टर है अपना एक जानने वाला। यो भाई जुल्फकार कायम खानी राजपूत भी सुन रहा है, नसीर राजपूत भी सुन रहा है। बड़ी मेहरबानी, हम जिब भी आवां ये राजपूत ते सुना। हालांकि गैर राजपूत भी बहुत है मेरी आईडी पर, पता नहीं क्यों नहीं सुनते, के जलत खोरी है। हम तो कदी भी कोई नफरत वाली बातें नहीं करते यार, हम तो प्यार भरी बात कर रहे। के गुण गुण कर रहा तो? अरे भाई, मैं न्यू कह रहा। हाँ, जुल्फकार कायम खानी न्यू कह रहा, बोला थम आगे मेरे तो बताया भी कोनी। कौन सा जुल्फकार कायम खानी? ये रहा जुल्फकार डिग्री वाला है ये। डिग्री वाला। अरे, वो करिए। वो न्यू कह रहा कि थम आगे रा, मेरे तो बताया भी कोनी। वो अचानक किसे प्रोग्राम परसों बना है। अच्छा, राणा एहसान राजपूत, माशाल्लाह। सलाम वालेकुम भाइयों, जो भी सुन रहे हो थम, बड़ी मेहरबानी थारी, इस्लामाबाद में खड़े हो। सीट करा ली थी, मन्ने भी बोलने दे। हाँ ना, हाँ, मैं चुप हो गया ना, तो पकड़, हो गया, तो पकड़, तो पकड़। सारी रमजान। ले भाई, मेरे कानी तो यो बोलेगा, राव दिलदार और राव तस्लीम। तुम बोलो, मैं सिगरेट पी लूँ। ये रमजान की मेहरबानी, टिकट करा के और बोले अपनी तैयारी कर लो। तो भाई सारा किरदार, सारा करैक्टर रमजान भाई ने जावे इस चीज़ का। हमने तो सिर्फ कपड़े पैक करे हैं और हम ट्रेन में बैठ लिए हैं। ये हमारा किरदार है। इस तरह ही है बात, बिल्कुल। अब मैं कराची ता जब लिकड़या, जब मैं कराची से लिकड़या, तो यकीन करो, मन्ने तो यो भी नहीं पता था कि जाना कड़ा। हाँ, इसने कोनी पता था, इससे हमने बताई भी कोनी थी कोई भी। अच्छा, मेरे तो भाई इन्ना सरप्राइज दिया, टंडो आदम जद पहुंचा उस टाइम भी नहीं बताया। अर मैंने कहा बता तो दो, हम ब्याह में जा रहे हैं, किसी के वलीमा खाण जा रहे हैं या किसी के 40वें के चौल खाण जा रहे हैं, कड़ा जा रहे हैं हम। तो बाद में पता चल्या भाई जी, तो भाई वो कौन सी ट्रेन थी अपनी वो? हाँ, तेजगाम। तेजगाम। मैंने उस पर मजाक डा दिया, मैंने कहा, भाई रांगड़ा ने पूछा करा कि भाई कौन से गाम का, तो कहा करा नहीं, कहा तेजगाम का। ले भाई आज इन्ना तेजगाम में बिठा दिया हम। तो बात ये हुआ, जब तेजगाम में बैठे फिर मन्ने पता चला कि भाई अग्गा लिकड़ना हमने तो इस्लामाबाद कानी। कोनी थी बात। लाणे भी नहीं आंदे थम ना। एक ने पूछा, बोला, भाई कौन से गाम का? तो बोला, भाई मैं हूँ कौन से गाम का? कौन से गाम का? मिसाल के तौर पर रिवाड़ी का। हाँ, मेरे पे मारी। पूछा इसका, बोला, भाई तेरा कौन सा गाम? भाई मेरा गाम हाबड़ी का। एक तो पूछा, तेरा कौन सा गाम? वो बोला, भाई मेरा तेजगाम। तेजगाम। मैं हूँ तेजगाम का। तो उस तेजगाम में हम बैठ के आए थे कल। आजा। तो मेरे ख्याल अच्छा। लाइव बंद कर दे। हाँ, लाइव बंद कर दे। नहीं कर, हाँ? बंद नहीं कर। अरे, बंद कर। ना, ना, बंद नहीं कर, बंद। क्यों? उठा, जाओ, दिखाओगे ना दरगाह। दरगाह? ये किसकी दरगाह भाई? ये जनरल जियाउल हक। जनरल जियाउल हक ने। अच्छा, मस्जिद भी जनरल जियाउल हक साहब ने बनाई थी। दरवेश सिफत इंसान था भाई, वली था, वली। ये बात तो हकीकत है, वली था एक। वली था, कोई मानो नहीं। इसमें कोई शक व शुबहात की बात कोनी भाई, वली था। और मैं तो जाती तौर पर बड़ा मानूं भाई इसना। तो आज दिन तक कोशिश करूँ फॉलो करण की भी। तो हम कोशिश करेंगे भाई, अंदर तो दरगाह भी दिखावां। कितने सुन रहे हैं भाई? सात आठ तो सुन रहे हो। बस सात आठ। छः हो गए, गाने लंबे चला दे ना। हाँ। चलो फिर। असल में यो टाइम भी नहीं है, असल में यो टाइम भी नहीं है ना। हाँ? है ना? चलो आखिरी बोल वक्त के सुना दो ना। हाँ। आखिरी बोल। आखिरी बोल सुन लो वक्त के। हाँ। राणा जुल्फकार, ओ म्हारा पुराना यार, आजकल पीपल्स पार्टी का लीडर है, पहले नून लीग का लीडर था, हम भी इकट्ठे थे। मुल्तान वाला भाई? ओ नहीं, नहीं, कायदाबाद का शहजादा राणा जुल्फकार, साडा शेर, मियां मोहम्मद नवाज शरीफ दा शेर, अजकल आसिफ जरदारी दा बन गया शेर, साडा राजपूत बब्बर शेर। वाह। ले उरा आ जाओ, अरे उरा आ जाओ, उरा आ जाओ, यो सोना ही सोना, यो आ गया सईद तूर भी हमारा। बाबा। है तो हमारा बाबा, पर उल्टे गहरे धरा ना, खून धरा। कोनी धरता। सईद तूर पगड़ी वाली सरकार। हाँ, पगड़ी वाली। उल्टे गहरे धरा। कहे भाई तो गहरे धरा, बात कर ले तो लाइन गेली। लिक्का भाग जा। कीड़े मकोड़े लिक्का भाग जा। बे शामी बोल, अपनी सुना, फिर म्हारी सुन। मफरूजे निगड़ झूठे। राव दिलदार फारूकी, तेरा शहजादा आ गया एक वो शदाई, राणा एहसान राजपूत। हाँ, सर, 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 राणा एहसान राजपूत। राणा एहसान साहब, राणा एहसान साहब वास्ते और तमाम दोस्तां वास्ते सर। मोहम्मद आसिफ राजपूत। वाह, वाह, जमशाबाद। हाँ, मोहम्मद नवीद राजपूत। नवीद राजपूत। नवीद पता नहीं के नसीब के लिख रहा, के लिख रहा रे, सुनाइए पढ़ के। आसिफ रजा है के? आसिफ रजा। कड़ा बैठा, हाँ रे। कड़ा बैठा आया के छुट्टी या उठे है? राणा साहब, ये उधर ही खेल ली थी। अच्छा भाई, हम इस 10 मिनट के बाद फिर हाजिर होवां, 10 मिनट के बाद। बड़ी मेहरबानी, बड़ी मेहरबानी, बड़ी मेहरबानी। न्यू कोनी रहा कहंदा। थोड़ा साइड। अच्छा भाई, अल्लाह खुश रखे।